वो, एक गिलास पानी लान देते बेटी, नरी ह बड़ सुखाय सुखाय कस लागत हे खांसी के मारे। अरे ते कल वो हमर घर के ये डोकरा के मारे मैं परेशान हो गे हंव दई, रात दिन बोरोर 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 चिल्लावत रथे। काय होगे गा? काय खंगे तोर अउ? एक गिलास पानी लान देते मंटोरा, नरी ह झुखाय झुखाय कस लगत हे बेटी। अई, अइसनहा दिन भर छेरी बोकरा कस बोरोर बोरोर करत रहू, त नरी कान ह नी झुकही? तहन मोला घेरी बेरी पानी मांगे बर चिल्लावत रहिथो। अई, पानी पीथो तहन घेरी बेरी बकरी डहन जाहूं कथो। अई, त मेंह दिन भर तुमन ला पानी पियात रहूं, घेरी बेरी बकरी डहन लेगत रहूं, इहीच बुता हे मोर। घर दुआर में अउ कहीं बुता नइ हे मोर। तुंहरे सेवा जतन बजात रहूं दिन भर मेंह। कइसे करबे बहू, सियाना हो गे हों बेटी, तेकर सेती रेंगन नी सकों वो। हाव, हाव, तुंहरे सेवा बजाय बर तो ए घर में आंव मेंह, जब के आंव तब के सेवा बजावत हों, मिहीच ह लेगथों, अउ कोन ह लेगही? यहाँ ददा, येला काय होगे रे? ये ह काकर बर मनमाड़े गरम होगे हे? कस वो जकाड़ो, तोला काय होगे वो? तेंह कार मनमाड़े बोमियावत हस? त नी बोमियाहूं ना, दिन भर ये डोकरा के मारे मैं परेशान हो जथों यहाँ। तोला का हे? दिन भर बोरोर बोरोर चिल्लावत रहिथे, तहन टोटा सुखाथे, तहन घेरी बेरी पानी मांगथे। अरे, पियास लगही त पानी नी मांगही वो, सियान सामरथ आदमी, दे दे कर पानी। अई, पानी दे बर मोला नी अखरे, पानी पीथे तहन ले घेरी बेरी बकरी डहन जाहूं कथे, त मैं इहीच बुता करत रहंव, दिन भर पानी देंव, तहन घेरी बेरी बकरी डहन लेगों, अउ मोर बुता नइ हे घर दुआर में एको कनी। कइसे करबे बेटी, सियाना होगे हंव वो, अब गोड़ हाथ ह साथ नी दे, तेकरे सेती तोला कही परथों बेटी। एक कनिक उठा के बइठार देतेस का बेटा? दिन भर खटिया म सुते सुते कनिहा कुबर पिरा जथे रे, एकदम बोजाय बोजाय कस लागथे। अई, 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 जा जी, जा, महाराजा के कनिहा पिरावत हे, सुते सुते, जा, जा उठा दे, जा। वाह, ले ना गा, सुते रहा, बढ़िया सुते हस, सुते सुते कोई कनिहा पिराही? अई, मैं तो पहिलीच कहे रहेंव, ये डोकरा ल हमर घर डहन नी राखन कहिके। मोर तो एक ठन कहीं बात ल नी सुनस। मार बने तोर भाई हा हमर घर लेगहूं कहिके कहे रहिसे। अउ तें हा, नहीं, मैं बड़े हरों, बाबू के सेवा जतन ल मैं करहूं, अइसे कहिके डिंग मारे हस, डिंगरा कतर के नहीं तो। जा कर अब एकर सेवा जतन ल, भोग अब जा। वाह रे साले जकड़ी, तैं हा का जानबे बे? बोकवी गतर के नहीं तो। इहां साले ओह चप्पल टूट जा रथे, तेला घेरी बेरी सील सील के पहिनथे, एक ठन नवा चप्पल नी ले सके, ते आदमी ह ये डोकरा ल फोकट में लेगही कथस तैं हा, हैं? ओहा डोकरा ल मैं हा मोर कना राखहूं, त ओकर बांटा के सोसाइटी में चाउर मिलथे, तेला मोला देहू। अउ ते अउ, ओला पेंशन मिलथे, तहू पैसा मोला देहू। तब मैं हा डोकरा ल मोर घर में राखहूं, अइसे कहिके कहत रहिस जाने, बड़ा ओहा लेगही कहत रहेंव, कहत हे। अई, अइसने कहत रहिस वो? त अउ का? एकरे सेती मैं हा नी भेजों कहि देंव, मैं राखहूं कहिके। अभी डोकरा के बांटा के चाउर ला बइठ के खुसुर खुसुर खात हन, तहू बंद हो जतिस साले ला। अई, हव जी, भारी अक्कल हे तोर करा। त कइसे बे? मोला का गोबर गणेश समझ के रखेस तें हा? भइगे, भइगे, रहन दे। मंटोरा, ए मंटोरा, दही मही कहीं होही ते मछरी साग रांध देते का वो? एकदम खवइन खवइन लगत हे साले ह। हमर घर डोकरी राहय नहीं, ते अमटाहा म जब कोतरी मछरी ल घलोक रांधे ना, ओ हो हो हो, एकदम चांट के खांव मैं ह गौकिन, एकदम मिठाय डोकरी के हाथ के हा। कोतरी मछरी तको एको कन करू नी लागे भई, कइसे बनाय डोकरी ह। देखत हस वो, देखत हस एकर हदरही ला? दिन भर इहां हाय हाय करत हे, अउ वहां मछरी साग खाय बर मरत हे। हाव ना गा, तहूं एकदम हदर छदर करत रथस। जादा हदर हदर एला ओला झन खाय कर भई तेंहा। दार भात ला पेट भर खाय कर, अउ चुपचाप खटिया म सुते रहे कर। एकदम दिन भर बोरोर बोरोर चिल्लावत रहिथस, परोसी मन सुनही ते बने कही, ये टूरा अपन बबा के ख्याल नी रखे का रे, एकदम चिल्लावत रहिथे डोकरा, अइसे कहिके नी कही, मोर बेइज्जती करवाबे का गा? एकदम दिन भर चिल्लावत रहिथस तेंहा, एला दे, ओला दे, अइसे कहिके। चल तो रे, चल तो, मोला बासी दे भई, मोला बिकट के भूख लागत हे, अउ मैं हा रायपुर जाहूं अभी, कहीं कुछु सामान वामान लाना होही नी, त मोला लिस्ट बना के दे दे, उंहचे लेके लानहूं। अई, हाव जी, हाव, ये दे अभी पितर ह चलत हे, त काली जुवार हमर घर डोकरी आही, त ओकरे बर कुछु कुछु सामान ला उंहचे लान लेबे लेके। अई, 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 सुन तो वो, सुन तो, हमर घर डोकरी ला खट्टा भाजी एकदम पसंद रहिसे, अउ बरी घलोक लान लेबे, दार बरी, वहू ल एकदम खाय डोकरी हा। अउ अइहे मछरी काय कथे, अई, अई, अइहे मछरी वो, ए, चिंगरी मछरी, एकदम खाय डोकरी हा वहू ला। मार अमटाहा म रांध के काली जुवार पितर ही तन खवाहूं, एकदम खुश हो जाही डोकरी हा। हाव रे जकाड़ो, बात तो एकदम सही कहत हस तेंहा। हमर घर डोकरी ह काली पितर अवइया हे, त डोकरी के मनपसंद के आनी बानी रांध के मार खवाबो अउ डोकरी ल एकदम खुश करके भेजबो। हाव जी हाव, मैं ह ना हमर घर के डोकरी बर मार आनी बानी के खीर, पूड़ी, बरा, सोहारी, मुरकू, कुरकू अउ पापड़ घलो फोड़हूं रोगहा ला। मार आनी बानी खवा के नी एकदम खुश करके भेजहूं डोकरी ला। हाव, ठीक हे, ठीक हे। रायपुर जात हस का बेटा? मोर माखुर ह सिरा गे हे रे। मोर बर 1 किलो माखुर लान देते। वाह, दिन भर इहां खोरोर खोरोर करत रहिथस, अउ वाह, अउ माखुर लाबे कहथस, ओकरे सेती खांसत रहिथस तेहा। ले त ठीक हे भई, अब माखुर नी लानो कहिथस त एक पुड़ा राजश्री ला लेबे बेटा, ठीक हे? का? चल वो चल तो, चल झोरा वोरा देबे, चल, बेरा होवत हे बस के। हाव जी। कोन हे गे? या, साले घर के भीतरी म आ गे हस, अउ वहाँ कोन हे गा कहिके चिल्लावत हे? अगा, इसने चिल्लाय लगथे का काकरो घर जाबे ता? ता घर में कोन कोन हो गा? साले तोर आँखी कान नी दिखत हे, सबो झन तो आगू म खड़े हन का रे? अच्छा, सबो झन हाबो, ता बने कान ल उघार के सुनो। आज हमर घर मोर बबा ह पितर आवत हे, ता पितर नेवता हे। आई, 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 तोर बबा ह आवत हे डालडा, ता तोर बबा बर काय काय रांधे हो रे? हाव बे, काय काय बनाओ रे तोर बबा बर रे? मोर बबा ला ना गा, मोर बबा ला बधिया साग एकदम के पसंद रहिस हे। आज हमर घर ओकरे पसंद के बधिया साग चुरे हे। मोर बबा के पसंद के आज हमर घर का नी चुरे हे गा, आनी बानी के झन पूछ, का बरा, का सोहारी, का भजिया, आपड़, पापड़, झापड़, आनी बानी के, पूरा 56 भोग टाइप के रांधे हमर घर आज मोर बबा बर। एकदम खुश हो जाही मोर बबा। खाना खाना, पानी तक ला गा, पानी तक ला घलोक नी, हमर बबा के पसंद के बोरिंग ला लाने हन। वाह, परिया में एक ठन बोरिंग हावे नी, जुन्नटहा वाले, उंचे के पानी पिया मोर बबा, उंचे के पानी लाने हन मोर बबा बर, जाने। आई बढ़िया हे रे डालडा, हमरो घर नी, काली जुवार हमरो घर डोकरी पितर आही, हमू मन ना ओकरो बर आनी बानी फुल व्यवस्था करबो, एकदम, एकदम खुश करके भेजबो डोकरी ला। अरे, हमरो घर काली मोर डोकरी दाई अवइया हे जाने, तेकरे सेती तो रायपुर जात हों बे सामान ले बर। रायपुर ले लहूं आनी बानी सामान, कोई कमी नी होन देन हमू मन ह जाने। अइसे का? कोन हे? या, एक झन फेर साले अंधरा ह आगे। अबे सबो झन रे, सबो झन। काय होगे बे रेमटा, तेहा का रहस रे? पितर नेवता दे बर आहो गोय, शाम कुन कहूं खाए बर। हाव रे, ले ठीक हे, मोला त नी आवही, मैं हर रायपुर जात हों सामान ले बर। ए तोर भौजी चल दी, ठीक हे? पितर नेवता आहे का बेटा? मैं हा जातेंव रे खाए बर। वाह, तोर भारी शौक हे गा, इहां खटिया ल उठन नी सकत हस, अउ वहां पितर खाए बर जाहूं कहत हस। काय करबे बेटा, सियाना हो गे हंव रे, त खाए खाए के शौक लागथे। हाव गा बबा, तैं हमर घर आबे गोय, मोरो बबा आवत हे, मोरो बबा, त दुनो झन मस्त संगवारी हो जाहू, बइठ के मस्त मार बधिया साग चुरे दबहू मस्त। आई नहीं रे डालडा नहीं, ओला झन बुला, ओह नी जाय, ओकर तो चिक्कन दांत माथ झर गे रे, कामे चाबही बधिया ला, मैं आहूं, मार खसखस ले 32 ठन हे, आई, मैं आहूं खाए बर, आई। ले ना भौजी, ले ना, काय होही, बबा ल घलोक ला लेबे, अउ तहूं आ जाबे। आई, ओहा कहां जाही, ओहा तो रेंगन वेंगन नी सके, कोन हा लेगही लानही ओला, मैं आहूं एके झन। तिही बने फट ले भगवान घर चल दे डोकरी। तोरे बने हे डोकरी, तोरे बने जतन होवत हे। तोला मार काली पितर आही कहिके आनी बानी के रांधत हे डोकरी, आनी बानी के रांधत हे। अउ मोला देखत हस डोकरी, मैं ह इहां जियत हों तेन ह एक गिलास पानी बर तको तरसत हों डोकरी, पानी बर तको तरसत हों। तोरे बने हे डोकरी, तिही ह बने मर के भगवान बरोबर हो गेस वो। हे भगवान, महूं ला जल्दी बुला लेते भगवान, अब ये दुनिया म रेहे के मन नइ होवत हे। वाह, तैं ह काबर इसने गोठियाथस बबा? तोला त अभी हमर मन के बिहाव नाचना हे। ना रे रेमटा, त गा, तिही त गर्दा उड़ाबे हमर मन के बिहाव में। नहीं रे डालडा, बबा ह एकदम सही बात ला कहाथे। हाव भाई, बबा ह एकदम सही बात ला कहाथे। हमन ह मर गे तिकर मन बर जम्मो आनी बानी के खाए पिए के व्यवस्था ला करथन, अउ जे ह जियत हे, तेला एक गिलास पानी तक नी पियान सकत हन। हाव जी, सही बात ला कहाथस। अउ उही मन ह बाद में पितर देवता बन के आही, त हमन ह सुरता करबो, ओला ये पसंद रिसे, ओला वो पसंद रिसे, अइसे कि उंकर मन के पसंद पसंद के रांधबो। अउ जब उही मनखे मन ह जियत हे, त उंकर सेवा जतन नी कर सकत हन। हाव भौजी, एकदम सही बात ला केहे हस तेहा। कइसे जमाना चलत हे ना, मर गे तिकर मन बर आनी बानी के खाए पिए के व्यवस्था करथे लोग मन हा, अउ जे जियत हे तेहा, जे जियत हे तेला तो एक कनिक ढंग से खाए पिए बर तको नहीं पूछ सकत हे। ये बेटा, ये बेटा, ले, कहीं नहीं होय बेटा, कम से कम तुमन ये बात ला समझेव रे। हाव बबा, हमन सबो बात ला समझ गेन अउ जान डरेन बबा। ले बबा, ले अब उठ के बैठन। ये दे, ये दे होइस भाई बढ़िया बात। मंटोरा, ले जा तो जा, काली जुआर भले हमन दाई पसंद के रांधबो त रांधबो, फेर आज ना, आज सरी चीज ला हमर बबा के पसंद के रांध तेहा, जा। हाव जी हाव, आज मैं हा सरी चीज ला बबा के पसंद के रांधहूं। आज मोला सरी बात हा समझ में आगे जी, हमन हा कइसे कोनो